नमः ॐ शूरपाणेय नमः ॐ कट्वाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिपिविशिष्टाय नमः ॐ अम्बिकानाताय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्साराय नमः ॐ भवाय नमः शर्वाय नमः ॐ त्रिलेकायधय नमः ॐ शिशिकण्ठाय नमः ॐ शिवप्रियाय नमः ॐ गुत्राय नमः ॐ कालिने नमः ॐ कामरायिने नमः ॐ अन्धकासुरसूदनाय नमः धरा नम ललाटाक्षाय नम ओम कालकालाय नम ओ कृपाध नम ओम भीमाय नम ओम परशुहस्ताय काला नम ओम मृगपाण नम ओम जरा नम ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचिने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृषभकाय नमः ॐ वृषभारूढाय नमः ॐ ॐूितविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ं स्वरममाय नमः ॐ त्रैमूर्तेय नमः ॐ अविश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ सूर्यसूर्याग्निलोचनाय नमः ॐ मविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ या नमः होम पञ्चावक्त्रा या नमः होम सदा शिवा या नमः होम विश्वेश्वरा या नमः होम वीर बद्धा नमः होम गणानादा नमः होम प्रजापते नमः होम गिरिर्यादित्ये नमः हो दर्शाय नमः ॐ गिरीशाय नमः